मोर यह अनुरोध है, कृपया भाई मन बहन मन, जब मास्क पिंधे के आगे मोहिजे मास्क के बारे में बताए जात हो सके जान लेबा, वीडियो का पूरा दिख लेबा, सकर बचे है मास्क पिंधबा। खराब बात तो ये है कि मास्क हमने के धोखा देख पारे, धोखा देख पारे नहीं धोखा देवी, लेकिन ये मास्क हमने के कोरोना वायरस नहीं बचाई कुन, कोरोना वायरस के सामने और लिया नहीं, हमने के corona virus infection कर देवी, उल्टा उल्टा हो जाई। हाँ जोहार फ्रेंड्स, आशा करो सब कोई ठीक है। हाँ बहुत दिन पीछे मैं आज साथ रियल टॉक्स में आवा था, बहुत दिन पीछे वीडियो बना था, बहुत बिजी रहा यह कोरोना वायरस के काम में। आज भी वीडियो बनाए के टाइम तो ना है, लेकिन सोच लो एक बहुत ही जरूरी सूचना देगा है और लेकिन गाड़ी में बैठ कुन भी वीडियो के बना था। और वो जरूरी सूचना का है के कोरोना वायरस के रिलेटेड है के हमने जाना थी एखन कोरोना वायरस असम में बहुत बागरा हो जाते हैं, एक दिन में 700, 800, 900, 1000 से भी बागरा केस आवत हैं। तो ऐसा समय में एक ठू जरूरी बात मास्क के बारे में, मास्क के बारे में एक ठू जरूरी बात बोलेगा है और ओकर पाछे और एक ठू बात बोलेगा है डॉक्टर सत्यकाम फुकन या फिर डॉक्टर फुकन के नियर और भी किसमान आदमी यहाँ है, पढ़ा लिखा डॉक्टर मन भी हकाए के मन रिसर्च स्कॉलर हकाए, उमन एक दुईटा ऐसा कोरोना वायरस के बारे में बात बोला था जोनटा की कंट्रोवर्सी हुआ थे, तो मन के भी मैं थोड़ा मोर का सोच है के वो चीज में उमन के जे कमेंट्स दे हैं वो कमेंट्स के बारे में सके भी मैं थोड़ा बोले खो जाता हूँ। लेकिन पहले मास्क के बारे में, मास्क के बारे में बोले के आगे कोरोना वायरस के बारे में हमने जाने के लगी। देखा कोरोना वायरस एखन हमने असम में कम्युनिटी ट्रांसमिशन शुरू हो जाए, मतलब जे हर असम से बाहरे नहीं जाए हैं कोनो दिन उमन में भी कोरोना वायरस हो शुरू हो जाए। शुरू शुरू में का रहे जे मन असम से बाहरे के आदमी मन रहे, मतलब असम के बाहरे जे मन काम करत रहे या फिर पढ़ाई लिखाई करत रहे, उमन उमन में है कोरोना वायरस के टेस्ट पॉजिटिव हुआ रहे। लेकिन एखन हमने देखा थी जे मन कहो नहीं जाए रहे असम में रहे ना, उमन के भी टेस्ट पॉजिटिव आवत है, मतलब हमने के समाज में कोरोना वायरस ढुक जाए और ये बहुत ही खतरनाक चीज हो पारे और ये चीज के हमने डरात रही और ये चीज हो गया एखन ई टाइम में, ई टाइम में है एखाने हमने के सावधानी सबसे ज्यादा सावधानी लेके है। एखाने हमने के सबसे ज्यादा मास्क के बारे में जाने का है और मास्क व्यवहार करे का है। एखाने हमने के सोशल डिस्टेंसिंग, एखाने हमने के लॉकडाउन, लॉकडाउन तो एखन नहीं माना थी, लेकिन फिर भी हमने के अपन अपने आप लॉकडाउन करे के जरूरत है। जब तक की जरूरत न है, खूब ज्यादा जरूरत न है, तब तक हमने भीड़ भाड़ इलाका में नहीं जब जब होले भी जौनटा सावधानी हमने के लेके है वो सावधानी के हमने लेबोई। देखा एखन हमने मास्क लगभग 3 महीना से हमने मास्क पहने शुरू कर दी, सैनिटाइजर लेवाथी नहीं लेवाथी এটা दूसरा बात, लेकिन हर आदमी के मुख में मास्क तो जरूर रहे, हो तो पुलिस के डर से, नहीं तो 500 टका देख कर फाइन के डर से मास्क पिंधाती। मास्क होक पर हमने घरे अपने सिलाई गुन बना ही कपड़ा कर मास्क होक, बाजार के 10 टकिया 15 टकिया मास्क होक, या फिर हॉस्पिटल वाला मास्क होक, जे भी मास्क होक, लेकिन आदमी मन मास्क पिंधाता है। मास्क सफा है लेतरा है, मास्क के का रंग, कई दिन मास्क पिंधाते हैं, एक मास्क के कितना दिन व्यवहार कराते हैं, धोवाते नहीं धोवाते सेटा दूसरा बात, लेकिन मास्क जरूर पिंधाते हैं। लेकिन अगर हमने मास्क के तरीका नहीं जानबोई, पिंधे के तरीका नहीं जानबोई, मास्क के कैसन यूज करे के लगे नहीं जानबोई, मास्क का लगिन पिंधा थी, मास्क पिंधले से हमनी के का होएला, कैसन हमनी कोरोना वायरस से रक्षा पाइला, या फिर मास्क पिंधले का दूसरा दूसरा बीमारी होकर कोनो चांस रहेल, एकटा मास्क के हमनी कितना दिन पिंधे पारिला, उ चीज मन के अगर हमें नहीं जानबोई, और मने मास्क के लगाई रहबई, पिन्ह रहबई, हले कोरोना से हमनी के बचते बचते हमनी के दूसरा बीमारी भी हो पारे। और सबसे खराब बात तो ये है कि मास्क हमनी के धोखा देख पारे, धोखा देख पारे नहीं, धोखा दीवी, अगर हमने मास्क के तरीका, ओकर सही सही तरीका, मास्क पिन्हल पछे हमनी के स्वभाव कैसन होए लगे, ओके अगर हम नहीं जानबई, होले मास्क हमनी के जरूर धोखा देवी। धोखा देवी मतलब हमने कोरोना वायरस से बचे के लेकिन मास्क पिन्हा थी, लेकिन ये मास्क हमने के कोरोना वायरस से नहीं बचाई कुल, कोरोना वायरस के सामने और लिया नहीं, हमने के कोरोना वायरस इन्फेक्शन कर देवी, उल्टा उल्टा हो जाई। तो कायठू मन बात है मास्क के बारे में। हाँ, तो मैं बोला रहा हूँ, मास्क के बारे में कायठू जरूरी बात है जो कि हम जाने के लगे मास्क पहनने से पहले। हाँ, तो सबसे पहला चीज जे हमने मास्क पिंधिला, साधारण मास्क जो हमने के बाजार में मिलेला, वो मास्क हमने के कोरोना वायरस से बचाए के वाला मास्क ना लगे। हाँ, मैं सही बोला था, वो मास्क हमने के कोरोना वायरस से बचाए के वाला मास्क ना लगे। तो फिर का लगे हमने पिंधिला? का लगे हमने के सरकार पिंधे के देवेला? का लगे हमने के पुलिस मन मारे ना मास्क नहीं पिंधले से? का लगे हमने के 500 टका फाइन लेवे ना, अगर हमने के कोरोना वायरस से नहीं बचाई होले? एहे लगिन, कारण ऊ मास्क कोरोना वायरस से बचाने वाला मास्क ना लगे, लेकिन ऊ मास्क मान कोरोना वायरस के फैले से रोके कर बचाए वाला मास्क है के। मतलब अगर मुखे कोरोना वायरस होए है, होले मोर पोने से कोरोना वायरस दूसरा आदमी मन पने फैल जाई। मैं जखन बात करबो, जखन हाछी करबो, छिकबो, जखन खोखी करबो, सेखन मोर मुख से उ बीजाणु निकली, मोर सांस, मोर नाक से उ बीजाणु निकली और दूसरा आदमी मन पने चल जाई। तो जखन मास्क लगाइला हमनी, तो अगर मोर में कोरोना है और मोर मास्क लगाबो, होले का हुई? मोर में अगर कोरोना वायरस आहे, होले मैं मास्क पिंधबो, होले उ बीजाणु मोर मुख से या फिर नाक से निकली, होले मास्क में छेकाई जाई, मास्क में बाझाई जाई, मास्क में छबाई जाई। सिर्फ कोरोना वायरस ही नहीं, जे कोनो सांस कर बीमार, जे कोनो इन्फेक्टिव लंग्स कर बीमार, फेफड़ा कर बीमार, सांस कर बीमार, जे कोनो बीमार जे हमनी कर मुख से निकल कुन दूसरा तक फैलेला, ओसन बीमार, सब बीमार में हमनी के मास्क काम देवेला, नहीं फैले के लगिन, बीमारी के नहीं फैले के लगिन। तो यह बात के याद रखबे कि मास्क हमनी के कोरोना वायरस से नहीं बचाई। तो मास्क पिंधाल पाछे हमनी ऐसा सोचे के नहीं लगी कि मैं मास्क लगाए हो, एखन मोके कोरोना वायरस धारे नहीं पारी। ये बहुत बड़का गलती हुई। एखन मैं मास्क लगाए हो, मोके कोरोना वायरस धारे नहीं पारी वही, लेकिन मैं मास्क पिन कुन भीड़ भाड़ इलाका में जाबो, हाँ, जहाँ तहाँ जाए फुलबो, ওটা একটা गलती हुई। मास्क पिन कुन अगर मैं एक कोरोना आदमी के सामने जाबो, होले कोरोना वायरस धारे के चांस बहुत बगरा हो जाई, बगरा है। सेकार पाछे कानते रहबा, जेके तेके दोष देबा, मास्क पिन रहा होले भी कोरोना वायरस हो गया। तो दूसरा चीज मैं बोल रहा कि मास्क हमने के कोरोना वायरस से नहीं बचाए कुन, कोरोना वायरस इन्फेक्शन कार्रवाई देख पारे, उल्टा बचाए के बदली हमने के उल्टा कोरोना वायरस बीमार धारवाई देख पारे। उटा कैसन हो पारे? देखा, एखान तक रिसर्च मते।